येँ महानगरपालिका वडा ल्याः 22 या ग्वसालय् नेपाल भाषाया संरक्षण व प्रवर्धन यायेगु ज्याय् योगदान बियादीपिं न्याम्ह स्रष्टापिन्त सम्मान याःगु दु। 25कागु अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस हनेगु झ्वलय् शनिबाः येँया तेवालय् दुगु नासः फल्चा जूगु ज्याझ्वलय् वय्कःपिन्त सम्मान याःगु खःसा अथे हे ज्याझ्वलय् कविता वाचन ज्याझ्वः नं जूगु खः। ज्याझ्वलय् साहित्यकारपिं पुष्प चित्रकार, सुवर्ण केशरी चित्रकार, निरञ्जन रत्न शाक्य, नवीन चित्रकार व श्रीराम श्रेष्ठयात सम्मान याःगु खः। ज्याझ्वलय् भाषा आयोगया नायः डाक्टर गोपाल ठाकुर, वडा अध्यक्ष चिनकाजी महर्जन, भाषा आयोगया दुजः सुरेश किरण मानन्धर लगायत अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवसया झ्वलय् मांभाय्‌या महत्वयात कयाः बिचाः तयादीगु खः। यहाँहरू सम्पूर्णलाई र यो 22 नम्बर वडाका जो जो यहाँ उपस्थित हुनुहुन्छ, भाषा प्रेमी, साहित्य प्रेमी, नेवाः बन्धु, नेवाः दिदी, बहिनी, दाजुभाइ, यहाँहरू सम्पूर्णमा भाषा आयोगको तर्फबाट म हार्दिक अभिवादन व्यक्त गर्न चाहन्छु। ज्वजलपा, गोड लागतानी, अस्सलाम वालेकुम। यो बागमती प्रदेश सरकारले तामाङ भाषा र नेपाल भाषालाई कानुन बनाएर संविधानतः पहिलो पटक भाषा आयोगको सिफारिसलाई मान्यता दिँदै यी दुईटा भाषालाई सरकारी कामकाजको भाषा घोषणा गरेको छ। आशा गरौँ अरू भाषाहरू पनि यसरी घोषणा हुँदै जानेछन्। त्यसका लागि पनि भाषा आयोगले पहल गरिरहेकै छ, गरिरहने नै छ। एउटा प्रश्न छ, तामाङ भाषा र नेपाल भाषालाई प्रयोग गरिरहँदाखेरि नेपाल रह्यो कि बाँकी छ? नेपाल अझ उन्नत अवस्थामा अगाडि बढेको छ। त्यस कारणले गर्दाखेरि बहुभाषी देशमा एकभाषी शासन गर्नु भनेको देशलाई सिध्याउनु हो, समाजलाई सिध्याउनु हो, सार्वभौमिकतालाई कमजोर गर्नु हो भन्ने कुरो यो संघीय लोकतान्त्रिक गणतन्त्रले प्रमाणित गरेको छ। यो तेवाल काठमाडौँ नगरपालिकाभित्र रहेका ठुल्ठुला बालहरूमध्ये एउटा बाल र यसको चाहिँ सांस्कृतिक, धार्मिक महत्त्व त छँदैछ। हामीले रातो मछिन्द्रनाथको चाहिँ कथा हामीले सुनेका छौँ। रातो मछिन्द्रनाथमा चाहिँ काठमाडौँ उपत्यकामा एकदम पानी नपर्दाखेरि रातो मछिन्द्रनाथलाई आसामको कामारु कामाख्यामा गएर लिन जाँदाखेरि राजा नरेन्द्रदेव, तान्त्रिक बन्धुदत्त र एकजना भरिया ललित ज्यापु, तीनजना गएर लिनुभएको थियो। ती तीनजना मध्ये एकजना तान्त्रिक बन्धुदत्त आचार्यको घर यही तेवालभित्र थियो। यस कारणले यो तेवालको ऐतिहासिक महत्त्व रहन्छ। ज्याझ्वलय् थीथी कवि कवयित्रीपिसं कविता वाचन यानादीगु खः। जिगु कविताया छ्यं खः आह्वान मांबौयात। तापाना वंम्ह छन्त न्ह्यायेदय्के गथे? तापाना वंम्ह छन्त न्ह्यायेदय्के गथे? गन भावनाया ल्हातुति हे चन्नक पाले धुंकाः, गन भावनाया ल्हातुति हे चन्नक पाले धुंकाः। स्वस्वं हे तनावन छ, स्वस्वं हे तनावन छ धुनु वःगु सर्गतय्। स्वस्वं हे तनावन छ धुनु वःगु सर्गतय्, कःकाचब्बुगु भुतुमाली जुयाः, कःकाचब्बुगु भुतुमाली जुयाः।